ಶ್ರುತಿಸ್ಮೃತಿ ಪುರಾಣಾನಾಂ ಆಲಯಂ ಕರುಣಾಲಯಂ ನಮಾಮಿ ಭಗವತ್ಪಾದ ಶಂಕರಂ ಲೋಕಶಂಕರಂ. ಅಪಾರ ಕರುಣಾ ಸಿಂಧುಂ ಜ್ಞಾನದಂ ಶಾಂತರೂಪಿಣಂ ಶ್ರೀಚಂದ್ರಶೇಖರ ಗುರುಂ ಪ್ರಣಮಾಮಿ ಮುದಾನ್ವಹಂ. श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओम्. ऋतेनाद्रिम् व्यासन्भिदन्तस्तमङ्गीरसो नवन्तकोभिः शृणन्नरः परीषदन्नुषा सा मा विस्वारभवज्जाते अग्नौ ऋतेना देवीरमृता अमृता अन्नोऽभिरापो मधुमद्भिरग्ने वाजीन सर्गे एषु प्रस्तुभानः प्रसदमित्स्रवीतवेदधन्युः माकस्या यक्षम् सदमिद्धुरो गामावेशस्य प्रमिनतो मापेः मा भ्रातोरग्ने अनृजोरऋणम् वेर्मा सख्युर्दक्षम् रिपोर्भूजेमा रक्षाणो अग्ने तव रक्षाणे भीरा रक्षाणः सोमकप्रीणानः प्रतिस्फुरविरोजवीड्वम्हो ओजहि रक्षो महीचिद्वा विधानम् एभिर्भावसुमना अग्ने अर्कैरिमान् स्पृशमन्माभिः शूलवाजाने उत ब्रह्माण्यङ्गिरोजसन्ते एषस्तिर्देववादाचरेता एता विश्वा विदुषे तुभ्यम् वेधो नीचान्यग्ने निन्यावचांसि निवचाना कवये काव्यान्यसम् विषम् मतिभिर्विप्रा उक्थैः. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. हरिः ओम्.